गिबियावनो दिनै सफैनो हानाय जोंनि साफ्रोमबो खौरांगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायहोनाय थाबोबाय आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बयनिसिमबो देग्लायनि नैबे क्रिसमास जे हामलायथिखौ आं बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे निउ इयार फैगौ गाबोननिफ्रायनो जों मोनगोन बेनि थाखायबो आङो गिबियावनो एडभान्स ए भेरि हेपि निउ इयार बयखौबो उइस खालामहरो देग्लाय जोङो गिबि खेबाव बा गिबियै जोङो संकस मिउजिक फेस्ट खुंनो आखायाव लाबाय बियो गाबोननो जागोन आरो जायगा जाहैबाय सिमुलटापु गसाइगाव वेस्ट बेंगल बर्डार बेखौ बुङो जोङो दंफांबारिबो होननानै बुङो जाहाथे बयबो रायजो राजा नोंथांमोना नैबे जोंनि संकस मिउजिक फेस्ट जे जानो गोनां गाबोन नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंखौ मदद होफैयो एबा नायफैयो जाहाथे रंजाफैयो जोङो नैबे देग्लायनि नैबे संकस मिउजिक फेस्टआवहाय जोंनि गेजेरावहाय सफैनो हागोन मुंदांखा बिराज मुसाहारि बेजों लोगोसे सफैनो हागोन जोंहा गुवाहाटीनिनो दि वन्डार सिस्टार्स बिब' बिनानाव बिथांमोननि मुङानो जाहैबाय अलंकृता एन्ड रुपंकृता बेजों लोगोसे दंबावो जोंहा कलकातानिफ्राय सफैनो हागोन DJ लिजा दंबावो जोंहा DJ कालाइट आरो दंबावो जोंहा जोंनिनो खाथिनिनो आंगो फंबाय जेरै JC नार्जारि रत्नेस्वर नार्जारि आरो बेजों लोगोसे क'क्राझारनिफ्राय सफैनो हागोन आर्ट मोशन डान्स ग्रुप बिथांमोना नैबे जोंनि देग्लायनि संकस मिउजिक फेस्टआव जोंनि प्रग्रामखौ कालारफुल खालामनो थाखाय सफैगोन दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौहाय जोंनि नैबे टीमनिफ्राय नोंथांमोनखौहाय जाहाथे लोब लोब फैनानै मदद होफैलायो बेखौनो आङो जोंनि नैबे आफादनिफ्राय बा टीमनिफ्राय गुरैयै हांख्रायहरनाय जाबाय आरो जोङो टिकेटनि थाखाय नोंथांमोननो नैबे पेटिएम इनसाइडारनि दारा नोंथांमोना नैबे टिकेटखौ लानो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जोंनि नैबे अफिसाव फैनानै फिजिकेलि टिकेटखौबो लानो हागोन बेसे समनिफ्राय जागोन आरो जोंहा प्रग्रामा गाबोनहाय बिदिनो 5टासोनिफ्राय बेलासिनि 5टासोनिफ्राय जोङो जागायजेनगोन आरो जोङो देग्लायनि नैबे निउ इयारखौबो जोङो 12टालागै जोङो सेलेब्रेट खालामगोन बेनि थाखायनो बयखौबो नैबे निउ इयारखौबो रंजाफैनो थाखाय जोंनि संकस मिउजिक टीमनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों মই সকলোকে আমাৰ হৈ যোৱা বৰদিনৰ শুভেচ্ছা জনালোঁ আৰু লগতে আহি থকা আগন্তুক নৱবৰ্ষৰ শুভেচ্ছা যাচিলোঁ আমি কাইলৈ 31 ডিচেম্বৰত চিমলটাপু গোসাইগাঁৱত অসম বেংগল সীমান্তত আমি প্ৰথমবাৰৰ বাবে সংকোচ মিউজিক ফেষ্টিভেলটো আৰম্ভ কৰিবলৈ গৈ আছোঁ সেয়েহে আমি সকলো ৰাইজক আমাৰ ইয়াতে নিমন্ত্ৰণ জনালোঁ ইয়াতে কালি আমাৰ সকলোৰে মৰমৰ বিৰাজ মুছাহাৰী ৰূপাংকৃতা অলংকৃতা লগতে DJ লিজা DJ কালাইট ৰত্নেশ্বৰ নাৰ্জাৰী JC নাৰ্জাৰী আৰু লগতে কোকৰাঝাৰৰ পৰা অহা আৰ্ট এণ্ড মোশ্যন ডান্স গ্ৰুপে আমাৰ এটা ধুনীয়া গানৰ সন্ধিয়া কালি আমাক দিব সেয়েহে আমি সকলো ৰাইজক ঢলে ডগৰে আমাৰ ইয়াতে আহিবলৈ আহ্বান জনালোঁ টিকেটটো আমাৰ আপুনি পেটিএম ইনচাইডাৰত আমাৰ সকলো টিকেট উপলব্ধ আছে লগতে আমাৰ টিকেট আমাৰ কাৰ্যালয়ত আহিও আপোনালোকে সংগ্ৰহ কৰিব পাৰে কালি কিমান বজাৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰিব কালি আমি আমাৰ ষ্টাৰ্টিং টাইমটো হৈছে আমাৰ 5টা বজাৰ পৰা কাৰ্যক্ৰম আৰম্ভ হ'ব আৰু লগতে আমাৰ 3টা কেটেগৰীত টিকেটসমূহ এভেইলেবল আছে আপোনাৰ উপলব্ধ আছে য'ত গোল্ড সিলভাৰ আৰু এটা জেনেৰেল কেটেগৰী গোল্ডটো মানে প্ৰথমত সিলভাৰটো মাজত হ'ব আৰু তাৰ পিছত আমি জেনেৰেল কেটেগৰীৰ এটা কেটেগৰী আছে আকৌ ৰাইজক কি কওঁ আৰু আমি সকলো ৰাইজকে গোসাইগাঁও চিমলটাপু আমাৰ যিমানখিনি কোকৰাঝাৰৰ বাসিন্দা আছে আমি সকলোকে আহি যাতে এই প্ৰথমবাৰৰ বাবে যোনটো সংকোচ মিউজিক ফেষ্টিভেল হ'ব গৈ আছে এইটোক আমি সকলোৰে লগত সকলোৰে আমাৰ মানে সহযোগিতা কৰি কিনে এই অনুষ্ঠানটিক যাতে আমি
পিছৰ ফালে বহুত ডাঙৰকৈ আৰু কৰিব পাৰোঁ সেইকাৰণে সকলোকে সহায় সহযোগিতা আগবঢ়াব আমি অনুৰোধ জনালোঁ নমস্কাৰ আমি ওয়ান্ডাৰ সিস্টাৰ্স মই ৰূপাংকৃতা আৰু মই অলংকৃতা আৰু জনাবলৈ পাই সুখী হৈছো যে অহা 31 ডিসেম্বৰত আমি আহি আছো গীত পৰিবেশন কৰিবলৈ সংকোচ মিউজিক ফেষ্টিভেলত হয় গতিকে সকলোবোৰ আহিব সকলোকে লগ পাম এটা ভাল সময় কটাম এনজয় কৰিম হয় ফূৰ্তি কৰিম আমি তাতে গীত পৰিবেশন কৰিম গতিকে আহিব ভাল লাগিব থ্যাংক ইউ